जय जोहार, मैं हूं तपेश जैन, आप मन के बात में स्वागत है। हमन मन यहाँ पर हवे रंग रंगीली छत्तीसगढ़ी सिनेमा बनत है। एखर डायरेक्टर है एजाज वारसी, केश कुर्रे अउ डॉक्टर पुनीत सोनकर, हरिओम फिल्म्स एकर प्रोड्यूसर हवे। मोर साथ में मुस्कान साहू है, जो हा सुपरस्टार हवे छत्तीसगढ़ी फिल्म के। मुस्कान, आप मन के स्वागत है। कैसे रोल है ये फिल्म में आप मन के? सबसे पहली तो मोर संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ रही बात, जैसे कि तपेश सर मन अभी मोला पूछिस हावे कि कैसे रोल हावे। संगवारी हो, मोला तो आप मन हर फिल्म म देखत हो, एक चुलबुली किरदार रथे मोर, एक गांव के सीधी साधी लड़की। और मोला ये किरदार करना बहुत ज़्यादा पसंद है, एक चुलबुली लड़की जो कि मैं हूँ। ऐसे किरदार हवे। अभी अउ कौन कौन से फिल्म अवैया है मुस्कान साहू के? अभी मोर latest picture I love you आप मन देखे हो, ओकर बाद अभी मोर दूसरा पिक्चर आथे जेकर नाम हावे I love you to, मोर जोड़ीदार 2, बेनाम, बादशाह। और अभी हाल में भी जो फिल्म मैं करत हूँ जेकर नाम है, पहली तो सोचे रहेन कि हमन पिक्चर के नाम चित्कार रखबो, तो पेपर वेपर में आए भी रहिसे, लेकिन फिर कुछ प्रॉब्लम होइस, ओकर वजह से हमन नाम चेंज करके रंग रंगीली रखे। तो कैसे लगत है ये रंग रंगीली में काम करत हुए आप मन ला? काम करे में तो बहुत अच्छा लगत है, जैसे और पिक्चर में मजा आथे काम करे में, एमे भी काम करे में बहुत मजा आथे। कौन है अभी आप मन के अपोजिट में? अभी तो फिलहाल मोर अपोजिट में हावे एक नया आर्टिस्ट है, जो यहाँ डेब्यू करत है, ओकर नाम है खगेश जांगड़े जी। ओकर साथ में डेब्यू करत हो आप मन ये पिक्चर में? जी। का गाना वाना भी है आजकल, मुस्कान साहू गायिका भी बड़ा सुघर हो गए है और बहुत मीठ आवाज में गाथे। कोई गाना ये फिल्म में भी गाए हो का आप मन? वो तो दर्शक मन के प्यार है, जिससे जे मन बोल देथे कि मुस्कान साहू बहुत प्यारा गाथे। मैं बस कोशिश करथों थोड़ा सा गाए के, अब आप मन ला अच्छा लगही कि नहीं लगही, वो तो आप मन के विचार के ऊपर मुस्कान तो मुस्कान लाथे देख के दर्शक मन के। का गाना गाए हो आप मन? मैं ये रंग रंगीली पिक्चर में दो गाना गाए हूँ, जेमे के एक गाना मैं आप मन के सामने हाँ, तो एक आध दो लाइन जैसे भी लगथे मुखड़ा। मोर मुड़ मा हाथ रख के तैं खा ले किरिया, खा ले किरिया। मोर मुड़ मा हाथ रख के तैं खा ले किरिया, खा ले किरिया। ये पिक्चर ह मोर रंग रंगीली पिक्चर के हावे, जेला खुद मोर ऊपर फिल्माए गे हे। तो मैं चाहूँ कि आप मन ये पिक्चर ला जरूर देखो और अपन मया दुलार बनाए रखो। बनाए रखो। आप मन समय दे हो, एकर सेती धन्यवाद। जय जोहार। मोर साथ में डॉक्टर पुनीत सोनकर भी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।